दिमाग ठीक सै आपका? दिमाग तो मेरा ठीक सै, दिमाग तो थारा ठीक कोनी। हाँ मौसा, यो सब किमे तन्नै खड़्या खड़्या देख लिया, तेरे बेटे की गलती रही, अर फेर भी तू चुपचाप सै, कुछ कहण जोगा नहीं होया नै। बेटा, या बात मैं तमनै पहलां समझाई गया था कि मेरी भाण में कोई खोट नहीं है, जब मेरी भाण नै दोबारा दुखी करोगे ना तो मैं चुप नहीं रहूंगा। बेटा, इसकी गलती सै जब तो मैं चुप सूं। क्या खातर हाथ ठाया तन्नै बहू के ऊपर, हैं? के कसूर था, के गलती थी इसकी? अर मौसा, इसकी नहीं, मेरी मौसी भी निचली कोनी डटदी। अर या तो छोरी, या कौन सी घटै है? थोड़े पाणी में कोनी है। उस तो कहने की जरूरत नहीं है। क्यों ना है? जो सच्चाई सै वा कहूंगा, मैं डरूं ना, ना मैं पीछे हटूं। तम के सोचो हो? अगर वो मेरा फोन टूट गया, हैं, खत्म हो गया, जो उसमें सबूत थे वे गए, तो मैं कुछ ना कर सकता के? इब्बे तो मैं जीऊं सूं, अर इस तरह सबूत 100 खड़े कर दूंगा। तो खड़े कर दो, आप घर आके न्यू हाथ ठाओगे के? मजबूरी है मेरी, करूं के? तन्नै भी तो ठाया था भाई अगले की बाहण के ऊपर, देखे इसका थोबड़ा। बात है, ब्याह रखी मरे, हाथ 100 बै ठा दे, बीर मर्दां की बात हो भी जा, मैं इसका मार दूं या मेरे तै किमे कह दे, यू के मेरा ब्याह रखा है, यो घर में आके इसा दादा हो गया कि यो मेरे ऊपर हाथ ठावैगा, या कौन सी तुक की बात है? मानूं हूं मैं इसकी भाण सै, छो उठे, जायज बात है, लेकिन हाथ ठाणा कौन सा असली बात कोनी आ। भाई, अगली तेरी बीरबानी सै, इसके ऊपर तेरा हक नहीं बनता हाथ ठाण का। तेरी माँ का अर मेरा कितनी बार झगड़ा होया है, कदे इसकै मन्नै आज ताईं चार आंगली लाई सै? मौसा, यो थारा आपसी मैटर अपणा बाद में समझाइयो। अर बात सुण बेबे, कोई जरूरत कोनी आड़ै रहण की, अपणा बैग पैक कर अर मेरे सेती चाल अपणे घर नै। ना भाई, बावळा हो रहा है के? मन्नै तो नू थोड़ी बुलाया था अक मेरा घर उजड़ जागा। मन्नै तो बस नू बुलाया था, आके इन्नै थोड़ा समझा जाइए, माँ नै थोड़ी कह जाइए, क्यों मेरी तो ये मानती ना। पाछली बै तेरी मान गई थी, मन्नै लाग्या तू समझा जागा। मैं अपणा घर कोनी उजाड़ूं न्यू। बात सुण बेबे, अगर समझा देने किमे समझ में आंदा नै, तो ये समझ जांदे, या दिन आज दोबारा ना आंदा नै। कह्या करैं नै, लातां के भूत बातां तै ना मान्या करैं। अर इनकै न्यू अक्कल ना आवै नै, कोई बात कोनी नै। चल, बैग ठा ले, मैं कहण लाग रहा हूँ ना। फिर हमनै कौन सा बेरा था बेटा, यो आपस में रोला कर लेंगे, रोले तो इनके लाख होया करते, पर मन्नै न्यू थोड़ी बेरा था यो इसके ऊपर हाथ ठा देगा। वो तो आज तड़के तड़क तू आया अर तन्नै बहू बुलाई, मन्नै तो जब बेरा पट्या है। बेटा, इतनी छोटी छोटी बातां पर ना इतने बड़े फैसले ना लिया करैं सैं। माँ, तन्नै या छोटी बात लाग्गै है के? इतने मार दिए इसनै मेरै, इतनी चिल्लाई मैं रात नै, किसे नै भी सुणी मेरी आवाज, पूछी मेरे तै के हो रहा है, क्यों मारे इसनै तेरै? बाबू नै तो चल घूंघट में दिखती कोन्या मैं, थमनै तो दिखती होंगी, थारे तै तो कोनी करदी मैं घूंघट। थमनै भी ना पूछी मेरे तै, ना तन्नै पूछी एक बै भी, अर ना तेरी छोरी नै पूछी। तो मेरे भाई नै ही बुलाऊंगी ना मैं, और के रास्ता रह गया मेरे धोरै? ना है, ये सब दिक्खै रै तो या कहाणी बणाए ना कोनी रे। जिद्दे मैं तेरे तै न्यू कहण लाग रहा हूँ कि अपणा बैग ठा ले बेबे, चाल मेरी गैल, अर तन्नै चालणा पड़ेगा। मैं आड़ै एक मिनट नहीं छोड़ सकता तन्नै भी। भाई, तेरी सारी बात मान लूंगी, आज ती भी मानती आई हूँ। फिर मैं चालना ना चाहती, मैं मेरा घर बसाणा चाहूँ हूँ। एक बात बताऊं बेबे, मैं भी नू ना चाहता अक मेरी भाण नै मैं आड़ै तै ले जाए, मेरी भाण का घर उजड़ै। मैं भी इस चीज में राजी कोनी। जब मैं उड़ै चली गई ना, थू थू हो जाएगी सारे गाम में। अक देख, इतनी मुश्किलां तै तो इतने साल बाद घाल ली थी, अर फेर आगी झोला झंडा ठा के नै। बेटा, क्यों धक्का कर रहा है तू बहू की गेल्यां? देख, या एक थारी इज्जत नै अर एक म्हारी इज्जत नै, दो दो घर की इज्जत नै, देख, डाटण पै क्यूकर लाग रही है इब भी। पर मौसा, एक बात बताऊं, मानूं तो हमनै अपणी इज्जत प्यारी होगी, म्हारी होगी, पर मौसी नै, संजय नै अर थारी इस छोरी नै, इन्नै तो प्यारी कोनी। बेटा, ये रिश्ते बहुत अनमोल हो सैं, अर ये न्यू इतना तगाजे तै तोड़न खातर जोड़े नहीं जाया करते सैं। Our new कह्या करैं सैं बेटा, अगर दो रिश्ते के बीच में घणी लाम्बी तकरार चाल जा ना, अर तो उनके अलगाव का कारण बन जाया करै। मौसा, जो भी कहण लाग रहा हूँ, मैं सोच समझ के कहण लाग रहा हूँ। इब ना तो मैं आपकी मानूं, ना मौसी की मानूं, किसे की नहीं मानूं, जो मेरा मन करेगा ना वो करूंगा। अर मान्या कर बेबे बात, ठीक सै, तेरी भलाई ती कहण लाग रहा हूँ, मन्नै कोई शौक कोनी अक तन्नै अपणे घर नै ले जाई बिठाऊं। ठीक सै भाई, जे इतना ही कहण लाग रहा है तो चाल पड़ूंगी मैं तेरी गेला। हाँ ठीक सै, अपणा बैग पैक कर अर आ जा, मैं गाड़ी मोड़ के ल्याऊं इतनै। ठीक। बेटा, न्यू ऊपर के होकर जाओगे? मौसा, मन्नै ऊपर के होण की जरूरत ना पड़ती, अगर तू अपणे पायां पै होंदा अर मौसी तू अपणे पायां पै होंदी तो यो सब किमे देखणा ना पड़ै तमनै आज। देख लिया भाई, ये होया करैं नतीजे, घणा मुंह ऊपर नै करके चालण के, घणे हाथ पां खोलण के। तेरे ती 70 बार समझाया करता। इनका हो रहा है मुंह ऊपर नै, अपणे आप अकल ठिकाणै आ जाएगी, 2-4 साल रहेगी जरूर। ये भी इतना मत बोल तू। तू मन्नै ना लास्ट फैसला बता दे, कद तक रिश्ता लटकाए रखेगा? तू तो पागल बना रहा है। हाँ, तो दुखी करी दी माँ मन्नै, उसका भाई ले गया के। मन्ने यो मतलब कोना, तू दुखी किसने राखे अर सुखी किसने राखे है। मेरे भी घर के न्यू कहवे हैं, अक भाई ब्याह करणा है, बता क्यों ना जवाब दे रही? मैं घरां के जवाब दूं? तो मेरे हाथ में जो है, मैं करण लाग रहा हूँ ना। हाथ में किसका हो? रिलेशन बना देना तेरे हाथ में था, है ना? अरे ब्याह के टाइम तू बहाने बनाता हांडे है। तो वो दुखी कर दी थी मन्ने, और उसका भाई आके ले गया, और थोड़े दिन में तलाक का जब इतने सुखी था तू, तो तू अपनी गृहस्थी बसाता ना फिर, न्यू बता ना तू। अरे बात सुखी की कोन्या, तू समझे कोन्या रही। के कोन समझूं यार, समझा ने। ये हद होगी, कितना टाइम तो हो गया मन्ने वेट करदे ने। नहीं कोई तू सीधा जवाब दे रहा, अक भाई इतना, करेक्ट इतना टाइम लगेगा, मन्ने इतना टाइम और दे दे, ताकि मैं घर के ने बताण जोगी हूँ। तो दो चार महीने और समाई राख ले, अपने आप सब कुछ ठीक हो जाएगा, भरोसा राख। ठीक सै, दो चार महीने और मैं घर के डिगाऊंगी क्यूकर, लेकिन देख ली, यो लास्ट टाइम होगा। न्यू नहीं, फेर का देखवा, फेर आ गई मैं तो फेर म्हारे लड़ाई झगड़े चाल रहे हैं, ये चीज़ भी नहीं चालेंगी फिर। न्यू भी देख ले, मेरी भी लाइफ है भाई, घर के जवाब मांगे मेरे पे। ना घर के दिखे हैं के? मैं ना दिखता? अगर इतनी ए तन्ने अपने घर के की माननी है तो फिर करा ले ब्याह, क्यों खामखा यो कर रही है? जब मैं कहण तो लाग रहा, हर तरीके का आश्वासन तेरे ते देण लाग रहा है, थोड़ा भरोसा राख, थोड़ा टाइम दे यार, मैं सब कुछ कर दूंगा, पर ना। मैंने भी ढील दे के देख ली, जब मन्ने न्यू लागता तू करण लाग रहा तो मैं क्यां ना कहती, क्यों बहस करती? तन्ने ना लागत, इसका मतलब मैं करता ए कोनी। हद होगी भाई। चल ठीक है, छोड़, कर लिए जो कर तन्ने ठीक लागे। मेरी बात ने ध्यान करके सुन ले, जे इब अगर उसका भाई ले गया है ना अपने घरां, तो दोबारा तेरे घरां वा मन्ने दिखनी नहीं चाहिए। कदे फेर कह दे, अक घर क्यां ने कह दी थी, ले आया मैं तो। कोशिश तो मेरी या ए है, बाकी समय का कुछ नहीं बेरा लगता। फेर आगी ना उड़े बात, फेर बहानेबाजी तेरे शुरू। कदे अपने पैरां पे खड़ा रहेगा, फेर टेम, टेम कुछ ना करता, आदमी खुद करया करे जो करे। तन्ने ना बेरा मैं किन सिचुएशनां तै गुजरन लाग रहा हूँ, तन्ने सिर्फ आप अपना दुख दिखे है। कोना पहाड़ टूट रहा, जो सिचुएशन है तन्ने क्रिएट करी है मैं। ठीक सै। मैं धक्के तेरी जिंदगी में थोड़ी बड़ी थी, अक वा धक्के बड़ी थी। तू बेफिक्र रह, मैं अपने आप सब कुछ अरेंज कर लूँगा, टेंशन ना ले। चल ठीक है फिर, काफ़ी देर हो गया, देख मन्ने भी हॉस्पिटल खातर लेट हो। चाले है कि नहीं? चल, आज मैं छोड़ दूँगा। चल। के बात बेबे, आज तौला बन गया ये काम? भाई, काम तो बन रहा है। मैं न्यू कहूँ थी, तू मन्ने छोह में ले तो आया, फिर या खटावे तो कोनी घणे दिन? इसी बात क्यों करण लाग रही है तू? अरे, चाची ताई आ के ने बोली मार के जा है महकै, मन्ने के बेरा कोन लागदा, हैं? दूर ते ही बोलती सुण जा है। अर मेरी बात सुण। कान होया करे भीतां के भी, साइड में भी बोलेंगी जब भी सुण जाएगी माड़ी बात तो। कान तो हों भीतां के, पर एक बात बता, तन्ने चाची ताई अपने सै, बेरा कोनी कितनी आच्छी सै। भाई, बात तो मन्ने सारी बेरा है, फिर वो कह्या करे ना, जिसका माड़ा टाइम चाल रहा हो ना, उस टाइम पे उसके महं सब बोली मार जाया करे, ईणे का कोई साथी कोनी होंदा। कोई बात कोनी बेबे, चिंता ना करे ना, के अपना सदाए माड़ा टाइम रहेगा, अपना भी अच्छा दिन आऊंगा। आ लिया भाई, अच्छा टाइम तो खूबे दिखा दिया भगवान ने। शुरू में माँ बाबू बुला लिए अपने धोरे, फिर ब्याह दी इस्यां के, जिसने कदे बहू तो समझी ए कोन्या, नौकरानी ती की हैसियत कोन्या दिखाई मेरे ती। अर तू के सोचे है, गाम राम ने बेरा कोन लाग रहा? रे हर दूसरे महीने मैं आके इस घर में बैठन लाग रही, तू जा जा के मन्ने लेके आण लाग रहा, के वे मेरे चोट के निशान ना दिखदे? इसी इसी बात तो आंधी की तरियां फैल्या करे। सारी बात का बेरा बेबे मन्ने, तन्ने बताने की जरूरत कोनी। पर कोई ना, चिंता ना करे, कुण सा तेरा भाई मर गया है, तेरा भाई जीवै है, तेरे गैल खड़्या है। भाई। बेरा पाड़ूंगा मैं। मरण की बात तो करे ना। देख, एक माँ कोन्या, 10 माँ पैदा हो रही हैं, उठ उठ के ना जब्बे आंगली ठा दे हैं, तेरे में खोट होगा किमे, जब्बे बिठा रखी ससुराल आळां ने, ना न्यू कौन बिठावे था। कहण दे, अर कहणिया का मुंह ना पकड़ा जाया करे, ना चुप करया जाया करे। टाइम है उनका, बोलण दे, लेकिन जिस दिन अपना टाइम आओगा, उस दिन आप ही बोलांगे, वे चुप होंगे, वे सुनेंगे अपनी। अर वो हांडे नहीं कूदे कूदे, उन सारी बात का बेरा पाड़ूंगा मैं, के चाल रहा है, के नहीं चाल रहा है। इस बात की तसल्ली कर लूंगा, पर चिंता ना करे ना, लागा बस थोड़ा टाइम फालतू लागा मन्ने। पर बेरा नहीं, मेरा ही टाइम कद आओगा भाई। देख, मेरी बात सुन। मन्ने तो न्यू लागे है, माड़े इधर ती मैं तो चली जांगी। इधर ती मैं तो चली जांगी जब वे आओगा मेरा टाइम तो। देख। ना इतना समझण आळा होता वो, तू कितने जा जा के समझाया, के वो समझता नहीं? मेरी बात सुन बेबे, ये बोली बात ना करे, इतना माड़ा मन ना करे। तेरा भाई गैल खड़्या है ना, हैं? देख, मेरी बात सुन, वो कोन समझदा, उसका समझ में आओगी एक दिन। देख, बोली न्यू रोया करेंगे बेबे, हैं? आज ती तो मेरी भाभी कोनी आ रही, तो जब ती मन्ने ठाए ठाए फिर ले है, न्यू बता, काल नै मेरी भाभी आ गई, के वा इतना करण देगी मेरा? एक बात सुन, चाहे कोए आ जाओ, अपना जो बहन भाई का रिश्ता है ना, वो कमजोर ना हो। देख कितने लाम्बे लाम्बे आंसू आं, बावली हो रही तू, मन्ने भी रुआओगी देख। ठीक सै भाई, जिसे दुख ऊपर आले ने लिख दिए, भुगतने तो पड़ेंगे। कर ले तू काम। इमोशनल ना होया कर, ठीक सै यार, सारी अरे कड़े जा है बाबूजी? ड्यूटी पे जाऊँ। ड्यूटी पे जा है? हाँ। छुट्टी कर ले आज की। क्यों? वो बहू ने लेके आ। तेरा दिमाग ठीक सै बाबू? कल तेरे तै कही नहीं थी मैंने, तेरा दिमाग ठीक सै? मन्ने तेरे तै हजार बार कह ली, वो उसका भाई लेके गया है, अपने आप नहीं गई, ना हमने भेजी और ना ही हम ल्यांते, आप तलाक लेंगे, सीधी बात है। तो तू ना लेके आओगा तो और कौन लेके आओगा? उसने मैं तो लेन जानते रहे यार। मेरे लेखे कित तै जाओ, मन्ने मतलब ना उसते। और किसने मतलब सै मेरे? और किसने मतलब सै? तेरे ती 70 बै समझाया करूं। तो मन्ने भी 70 बै समझा रखी है, मेरे तै मत कहा कर, ना मैं जानता और ना मैं ल्यांता। बात सुन बा, ब्याही तेरे राखी है, किसे और के नहीं। कोई और क्यों लेण जागा उसने? उसने तो मैं मूल भी लेण ना जाऊं, जागा ना, अर तो उसने तू लेण जागा, बता दी है। मन्ने भी या भी मेरी जिद सै रे। ये मेरी भी जिद सै, मैं लेण मूल नहीं जा। अर पहले भी कई बार कह चुका हूं मैं, अक ना यो ब्याह मेरी मर्जी तै हो रहा, ना मन्ने वा पसंद और ना मैं इस घर में ही राखूं। उसका भाई देखे था क्यूकर हाथ ठा के गया था मेरे ऊपर। फिर हाथ तूने नहीं ठाया था क्या उसके ऊपर, हैं? अर जो उसके भाई की जगह मैं होता ना, तो उसने तो तेरे ऊपर सिर्फ हाथ ठाया है, मैं बेरा ना के कर जाता। तन्ने आज भी वो ए आच्छे लागे है, मैं कोन्या लागता। कई बार तो इसा लागे जणु मैं तेरी औलाद ए कोन्या। शक? अरे शक तन्ने के, इतना शक मन्ने होण लग गया। अक तू तो मेरी औलाद सै कोन्या, हो ही नहीं सकती। नहीं तो इतने बै कहे पाछे बाप का एक कहा नहीं माने रे औलाद। यो कहा ना मानूं, और चाहे किमे करा ले। और तू के मानेगा? अर तन्ने मानी के है मेरी? सदा तन्ने अपनी मानी है, अपनी चलाई सै। एकला है ना तू, सिर्फ इस वजह तै। लेकिन बेटे तेरे भूल के थप्पड़ लाग रहा है, न्यू सोचता कदे अक इकलौता हूं तो मेरी सारी चालेंगी। बता दी है, जाड़ां तले धर जाऊंगा, गायब कर दूंगा, बेरा भी नहीं पाटण दूंगा। तू गायब कर दे मन्ने, मैं ल्याऊं कोनी उस लुगाई ने इस घर में। मैं न्यू कहूं तू ल्याओगा? कोनी ल्याऊं। मैं न्यू कहूं ल्याणी पड़ेगी। नहीं ल्याऊं। और मैं न्यू कहूं आज जागा। कोना जा। जागा तू। कोना जा। जागा। कोना जा। कोना जा। कोना जा। तो आज कित तै नहीं जाना है, आज तन्ने कित तै नहीं जाना, गेट के बाहर तन्ने पैर नहीं धरना है। ताला मूंद दे इसका। मैं करवाऊंगा तेरी ड्यूटी, मैं करवाऊंगा तेरी डॉक्टरी। सत्यानाशी, शर्म कोनी आती। जा भीतर जा और बड़ के बैठ जा, खाए जा कर गचर गचर। बेशरम किते का। कदे नहीं ल्याऊं। लुगाई के ऊपर हाथ ठाणिया नामर्द होया करे है। चल भाग ना, शर्म कोनी आती। जाण के गलती करे है, फिर बाद में उस गलती ने मानण तै इनकार करण लाग रहा। घटिया। संजय, बेटा बसा ले इस ढूंढ ने, क्यों नाश कर रख्या सै तमने? क्यूकर बसा लूं, बताइए? बराबर का हो रहा हूँ बाबू, जब थप्पड़ मार दे है, जब हाथ ठा दे है, आच्छी भूंडी कह दे है। अर मन्ने पहले कही थी, या लुगाई मन्ने ना तो पसंद, ना मैं इसने राखना चाहता, फिर भी जिद कर रहा है, ल्या उसने, ल्या उसने, क्यूकर ल्याऊं मैं? अरे, तेरा बाप भी बाहर लिकड़े ना, तो दो माणस बोलण कोन्या दे। तो दो माणस सोचनी पड़े सै। तो दो माणस के चक्कर में मैं फांसी खा लूं के? न्यू बता तू। मैं तन्ने फांसी खाण की ना कहूँ, ठीक सै बेटा, या हकीकत है, वा तेरा ब्याह राखी सै अर ल्याणी पड़ेगी, घर की इज्जत सै। माँ, मैं थारी सारी बात मानू हूँ, पर एक बात तुम मेरी मान लो, इस तै मेरा पैंडा छुटवा दो। अर ना, इस तै घणी सुथरी, पढ़ी लिखी, मेरी गेले डॉक्टरी का काम करे है मेडिकल में। अर माँ, हम एक दूसरे ने पसंद करे हैं, मैं उसने ले आऊँगा। या बात सच्ची है? हाँ माँ, कति साची सै। तो फिर एक बात मेरी भी मान ले तू। बता। तू उसने एक बार लिया, ठीक सै, आगे काम मेरा सै फिर। माँ, या जब फेर ल्या के इस घर में बैठा दी, फिर तो उसकी जिंदगी खराब हो जाएगी ना। वा भी सपने देखण लाग रही है अक मैं बहू बन के संजय की और उसके घर में जाऊंगी। माँ, उसकी जिंदगी क्यूकर खराब होने दूं मैं, बताइए तू। तो बेटा, इस बात का तन्ने भी बेरा सै, अक तलाक होया बिना ब्याह होवै कोनी। अर जा उड़ै ही बैठी रही, तो उसका भाई मूल भी ब्याह ना होण दे। तो माँ, मेरे तो समझ में ना आ रही क्यूकर के होगा इब। मन्ने जो बात थी तेरे तै क्लियर बता दी। तो जिद्दे तो मैं तन्ने कहूँ, तेरी बात सुन के एक बार तू उसने लिया, अर तू जिसने पसंद करे ना, उसने तो भेद ए ना लगण दे, अक मैं उसने लेके आऊँ सूं। तो माँ, झूठ घणे दिन थोड़ी छुप सके है। घणे दिन मैं पकड़ण ए कोन दूँ। आगे मैं जाणी पूजा अर वा। तू देख, जो उसका भाई का तलाक के लेके नहीं जाना है, तो मेरा नाम बदल दिए तू। पक्की बात है? पक्की बात सै बेटा। ले माँ, ठीक सै, लास्ट बार तेरे पे भरोसा करके ल्याऊँ हूँ उसने इस घर में, पर घणा टाइम ना लिए। देख, उस धोरै घणा टाइम कोनी। घणा टाइम कोनी लगाऊँ, मैं काम ए इसा करूँगी, वो आपे ना टिकेगी कई दिन अड़े, आपे हाथ जोड़ लेगी, न्यू कहेगी, "मन्ने तलाक दिवा दे बस।" फिर तो ठीक सै माँ, कह दिए बाबू तै भी, अक छोरा कल जागा लेने। ठीक सै। ठीक सै माँ। एक बात तो सच्ची है, न्यू कहा करें, जब ब्याह अपनी पसंद तै ना हो ना, तो जिंदगी जीणी भी मुश्किल ही हो जा सै। एकला छोरे की भी गलती कोनी, हमने ही धक्का कर रखे इसके साथ तो। चाची, राम राम। राम राम भाई, ठीक सै मुरारी? मैं तो ठीक सूं, तम ठीक सो कोनी? ठीक सूं भाई। चाची, गाम में जो हल्ला उठ रहा, सच्चा है के झूठा है? भाई, सच्चा ही उठ रहा है, झूठी बात कौन कहो था? किमी बात होगी, जिब्बे जिक्रे चालेंगे। चाची, चलो, जिक्रा तो सच्चा है, लेकिन किमे कागज कार्रवाई करवाई है कि नहीं? अक न्यूए भेज दी इसके गेली? कागज कार्रवाई के करवाणी होती भाई? चाची, किसी बावली बात करे है? नू कह दे भाई, अपनी मर्जी ते जा है, ना हम इसने तंग करदे, ना और किमी लेके जानी है, ना तो लुगाइयां की चाल आजकल, 2 मिनट में तमने भीतर ना करवा देगी। अरे, इतनी बावली तो मैं भी कोनी, अर ना ही छोरा, तन्ने बेरा पढ़्या लिख्या सै, सारे कानून जाणे सै। इब तो बेरा ही सै, तलाक ल्यांगे, ल्यावां ही कोनी। चाची, इतनी आसानी तै तलाक ना मिले, उसकी आधी तनख्वाह पे कब्जा कर लेगी। न्यू कुकर कब्जा कर लेगी? कवा था संजय, न्यू बोल्या, माँ, बालक बुलक हो ना, तो हक हो है तनख्वाह पे, ना कोई हक कोनी हो। और दूसरी बात, अरे इसतै पैंडा छूट जा ना, मैं न्यू कहूँ, इसी पढ़ी लिखी, बढ़िया लागी लुगी छोरी ले आओगा संजय। चाची, वा बात तेरी सही है, लेकिन वो बालकां का अलग खर्चा हो है, लेकिन जो ब्याह राखी नी उसके गेली, उसका भी हो है। इतने स्याणे कोनी होए बाण भाई, न्यू जबान जबान मारण तै कुछ कोनी हो। मैं न्यू कही थी, दूसरे ढाल तै तंग करो ताकि खुद परेशान हो जाए और खुद तलाक ले। तामी खुद तलाक देने की कहो तो थारे ऊपर पड़े बात है। भाई, तंग करण में तो मैं न्यू कहूँ कती ए कसर ना छोड़ी, फिर कसूती नकटी सै, और उसते भी कसूता नकटा उसका भाई सै, और बाण तो जमाए रट्टे ला री सै ना भाई, घर बसाऊं, घर बसाऊं, बस एक ए रट पकड़ राखी सै। चाची, मन्ने नू लागे है, अगर नू कह सै, तो यो पीपल थारा परमानेंट गड गया उरै, इसकी जड़ गड गई, पाटै ना। या के बात होई भाई, पाटै कोनी, जब हम राजी सां तलाक लेण में। वो दोनों तो राजी कोनी। उनका राजी ना राजी होण तै किम्मी कोनी हो। ठीक सै, हम ल्याके खुश कोनी, अर ना उसने ल्यावां इब। ए चाची, इतने खरबपति कोनी, वो तो 50-100 करोड़ जितने मांगे ना मुंह मांगी, उतने देण ने तैयार हो जा, 5 मिनट में उनका तलाक हो जा है। थारे इतने रुपये हैं, मुंह मांगी कीमत दे दोगे? न्यू कीमत क्यूकर दी जाओगी? ना दी जा तो उसने राजी करो पहली, नू तलाक ना होया करे। चल, वा पड़ी रहेगी, उसने लियावांगे ब्याह के, बैठी रहेगी सारी उम्र आपके भाई का ही पालने। हाँ, बुढ़ापा में पूरी जेल की रोटियां का इंतजार कर रहे हो, दिखे हैं? क्यों? थारे समझ में कोनी आ रही, मैं के समझाना चाहूँ हूँ। इसमें भी जेल हो जाएगी के? क्यों कोनी होगी? एक ब्याह राखी जी, दूसरा ब्याह किस तरह कर लोगे? पहली अगर वा राजी सै ने, तो चार कर ल्यो, आठ कोनी होंदी। वे तो जमा भी राजी कोनी हो बाण भाई, फिर मन्ने तो ब्याह टेंशन और होगी। अक मेरे छोरे की जिंदगी न्यू खराब हो जाएगी फिर तो। उसके सेती तो घर बसा के यो राजी कोनी, क्यों मन्ने ना मिले, और इसके सेती ब्याह हो कोनी, यो तो पंगा ही पड़ गया फिर। ले चाची, मन्ने तामी पहली भी समझाई, इब्बी भी समझाऊं हूँ, और मेरा काम था समझाण का, और यो काम है ना नरमाई तै, जितना नरम बन के रहोगे ना, जिद काम लिकड़ेगा, नू ना लिकड़े। या बात तो सही कहो है, जितनी करड़ाई पकड़ांगे, अगले भी उतने करड़ में होंदे जांगे, राड़ बधेगी या तो फिर। समझदारी तै काम ल्यो, अर इब चालो, मन्ने खेत में जाणा है। ठीक सै भाई। ठीक, राम राम चाची। राम राम, भला हो तेरा। रह दे भी ना, मैं तो न्यू सोचूं थी, के कर लेंगे बाण भाई, डरा धमका के ले लेंगे तलाक। छोरा तै ही बात करनी पड़ेगी। न्यू हांडे जी ये बगड़ में कह चक्करी काटती। क्या हो गया? ढंग में। तो हो गया नी, बता दी तेरे, दिन तोड़ ले अपने। के बात होगी? तो काम ए करूँ थी मैं। हाँ, काम करे थी तू, यो काम होया करे। देख किसा हो रहा है यो घर। तो लागी हूँ इब। जबान मत लड़ावे, लागी हूँ इब। जी ना काट दूंगा। अरे मेरी बात सुन, मेरे तै फालतू वास्ता रखण की कोशिश मत करया कर, ना तो मैं तेरा लोग अर ना तू मेरी लुगाई। नाम नाम का रिश्ता है यो, जै दिन का है, बोल बाली दिन तोड़ ले, टूक खा ले, ना तो काट के दाब दूंगा, चील कौए लाश खांगे। तो मन्ने तो इब आप तै कुछ कही भी ना थी, आप ए आके मेरे सिर पे चढ़ रहे हो। मैं तो अपना काम ही करण लाग रही थी। अच्छा, काम करण लाग रही थी? अर के कहे, तन्ने मेरे तै कुछ ना कही, अरे तू कह ना सारी उम्र मैं तेरी बाट देखे जाऊंगा? ना ना, इतना टाइम कोन्या मेरे धोरै, जो कुछ करणा है फटाफट करणा है। आगी ध्यान में? के बात होगी? किसने कुछ कह दी के? हाँ, कह दी, तन्ने कह दी, अर बिना कहे बहुत कुछ कह दी। मेरी जिंदगी की इसी तिसी करके धर दी तमने दोनों बाहण भाइयां ने मिलके। इब तो आप मन्ने सही तरियां ले आए थे। सही तरियां? अरे यो तो मन्ने मेरा मुंह खुलवावै है, तन्ने अपने आप बेरा लाग जाएगा टाइम पे, तन्ने क्यों लेके आया। श्याणा। मन्ने श्याणा मत कह, ना ओळे हाथ का ऐसा थपोड़ा धरूंगा, जाड़ 2 किलोमीटर जाएंगे लिकड़ के, कदे बकवास कर रही हो ना। इस तरह क्यों कर रहे हो इसा बर्ताव, मेरे समझ में नहीं आ रहा। अरे तेरे समझ में आवे भी कोन्या, मेरे ता पैंडा छुटा ले तू, तेरे फिर सारी समझ में आ जाएगी। तो मैं चली तो गई थी, क्यों लेके आई थी? मारण कूटण खातर ले आई थी? अरे चली, तू परमानेंट थोड़ा गई थी, टेम्परेरी गई थी, तू परमानेंट चाल जे, तन्ने कोई भी कुछ कह ले दे, तो हस्ताक्षर कर उस पे, तलाकनामे पे। तो यार टेम्परेरी है, छोड़ दो। मैं तेरा यार कोन्या, कोन्या मैं तेरा यार है, यार है। अरे मेरी बात सुन ले। आ, माँ! जितना तकाजे तै हो सके ना, उतना अपनी तैयारी कर। तेरे तो मैंने बता दी है, ना तो ना इस घर में सिर्फ तू एक दुश्मन है हमारी। छोड़ दो। और कोई भी नहीं। आगी समझ में? ठा ले डबरे ने। लिकड़ जा। भगवान, आज ना कोई ऑटो दिख रही। 1 घंटा होगा खड़ी ने, लेट करवा दी बिल्कुल ही। हे भगवान, पा जा खड़ी आड़े। नमस्ते मैडम जी। नमस्ते। सालू आपका नाम है के? हाँ, मेरा नाम तो सालू। तू क्यूकर जाणै है? कोई ना, हॉस्पिटल तै बेरा लग गया था मन्ने। अच्छा। हॉस्पिटल में गया था। फिर कुछ काम था? हाँ, कोई जरूरी बात सी करनी थी आप तै, अगर 2 मिनट का टाइम आप दे सको तो मन्ने। हाँ, मन्ने तो भी ऑटो ना मिल रही है, टाइम, बोल के काम है। संजय ने जाणो हो आप? जाणू हूँ। के रिश्ता आप दोनों का? तू कौन है म्हारा रिश्ता पूछण आला? न्यू राह चालता किसे ने भी बताऊंगी मेरा किसके गेल के रिश्ता है। कोई राह चालता कोनी मैं। तो? हूँ मैं भी कोई, जिद्दे पूछताछ करदा होया। बता ने, क्यों बात घुमावे है? तन्ने के लेणा देणा है? तू है कौन यार, मेरे तै क्यों पूछे है? हाँ, जाणन का मेरा हक है, क्योंकि उस इंसान कै मेरी भाण ब्याह राखी है। ओ, तो तू नरेंद्र है? हाँ। अच्छा, फिर एक बात बता, ठीक सै तेरी भाण उसकै ब्याह राखी है, वो उनका रिश्ता है, तो बीच गली में आके मेरे तै क्यों पूछण लाग रहा है अक संजय गेल मेरा के रिश्ता है, क्यूकर मैं उसने जाणू हूँ? हाँ, तो जब मैंने इन्फॉर्मेशन इकट्ठी करी और बेरा पाड़्या तो न्यू बेरा लग गया है कि तम दोनों एक दूसरे से प्यार करो और ब्याह करोगे। हाँ, कति करेक्ट इन्फॉर्मेशन मिली है तने, हम शादी करांगे। पर ऐसे कैसे ब्याह करा सको तम, जब मेरी भाण उसकै ब्याह राखी है, बिना तलाक होए, बिना कुछ होए? वो कार्रवाई चाल तो रही है, तलाक हो जाएगा उनका, आज नहीं तो तड़कै हो जाएगा। ऐसे कैसे हो सका, जब तक मेरी भाण राजी नहीं, मेरी भाण उड़ै रह की राजी रही, उनका घर में रह की, घर बसा की राजी रही, तो कैसे तलाक हो सका है? कैसा आदमी है, के बात है? थारी भाण थारे घरां भारी हो रही है के? अक जिसकै ब्याही जा रही है, उसने पसंद नहीं, उसके परिवार ने पसंद नहीं, वे उसने लिकाड़न की राजी हैं, और तू धक्के चेप हो रहा है। मेरी बात सुनो, जो भी यह बात जिसने भी बताई ना, उसने आपके सिर्फ कान भरे सै, ठीक है? इसा कुछ भी कोनी ने, ना कोई हमने भी शौक कोनी ने, अक मेरी भाण ने न्यू जबरदस्ती किते भेजूं। मेरी बात सुन पहले तो, पहली बात तो म्हारा रिलेशन म्हारा तक है, ठीक है? अगर रिलेशन है तो शादी भी करूंगी मैं। और दूसरी चीज, मैं मूर्ख ना हूँ अक मेरे तै कोई आकर झूठ बोल जाएगा, और इसकी तहकीकात मैं अपने आप कर लूंगी। तू साचा है आग ले। हाँ, तहकीकात कर लियो, जड़ै आपने बेरा पाड़ना उड़ै पाड़ लियो, पर लेकिन जहाँ तक, जब तक मैं जिंदा हूँ ना, इतना तो मैं आप दोनों की शादी ना होने दूँ। उड़ै हक सिर्फ मेरी भाण का है, मेरी भाण ही रहेगी। देख, यो तो तेरा बहम है, ठीक है, और बहम टूट जाया करे तावळा ए, क्योंकि वो रिश्ता प्यार प्रेम का है ही कोन्या। जब प्यार प्रेम का रिश्ता होता तो अगला मन्ने थोड़ी कन्विंस करता ब्याह खातर। 1.5 साल तै रिश्ता है म्हारा, और म्हारा घर तक बात है। और एक बात बता दूं, के कहे तू जिंदा है जब तक ब्याह कोन्या, ब्याह भी होगा और तेरी भाण का तलाक भी होगा। क्यों, अगला पसंद ना करता उसने, क्यों धक्का चेप हो रहे हो? कोई बात कोनी, नी, आपने जितनी कोशिश करनी है आप करो, और जितनी कोशिश मेरे कन बनेगी मैं करूँगा। और रही बात तलाक की, यो तो मैं ना होने दूँ ना। अजीब बैल बुद्धि का आदमी है तू, धक्के ही अपनी बेबे ने चेप रखेगा के उड़ै? चाहे मारो कूटो किमे करो, जब नहीं राखते। जबान संभाल के। चल, चल। हाँ, मैं तो चल्या जाऊंगा। देख ली मैंने, जिसी तेरी भाण पाओगी जिसा तू है। हद होया करे। पर मैं न्यू कहूँ हूँ, यो ब्याह ना होने दूंगा। अच्छा जा तू, जज तू कोर्ट का, जा जा। ओह, ले भाई, संजय ने भी जमा हद कर दी। इस पर कोई भी चीज़ तो हैंडल ना हो पा रही, ना मेरी फैमिली और ना ही अपना परिवार। कोई ना। अर यो के कह गया है, अक घर में लड़ाई झगड़ा कुछ भी ना है। आज जाकर कंफर्म तो करूँ, कदे ऐसा ना हो अक संजय मेरे गेल डबल गेम कर रहा हो। हाँ, आज तो मेरे धोरै टेम भी है, पहले उनके घर ए जाके आऊँ, उसकी माँ तै मिल के आऊँ, फेर देखूँ हूँ तलाक इसका हो है कि ब्याह मेरा। पूजा। हाँ। उरे आ। के बात, किमे जरूरी काम जाऊं जब टोकना जरूरी हो के तन्नै? टोकती कोन्या, मैं न्यू कहूँ हूँ, मैं मेरे घर तै सूट लेके आई थी, तेरे भी और माँ के भी। तो तन्नै ये जोड़े हाथ, मन्नै तेरा भी यो पूर कोन्या चाहिए, तेरे घर तै ल्याड़ा पूर तू ए पार ले, ठीक है? मन्नै कोन्या जरूरत, ना मन्नै अर ना मेरी माँ नै। इसी बात क्यों कर रही है पूजा? मेरे भाई ने बहुत चाह तै दुआए थे मेरे तै, स्पेशल लेके आई हूँ तेरे खातिर जाके नै मैं बाजार में तै। अच्छा, स्पेशल भी जाणै है के तू? पढ़ 10वीं मुश्किल तै रही है, स्पेशल भी बोलना जाणै है, देख। ए 10वीं पढ़ रही हूँ तो के हो गया? न्यू तो जाणू ही हूँ, सासू ननदां की इज्जत क्यूकर करया करे, वाणे ठाणे में के लेकर जाया करे, के ना लेकर जाया करे। पढ़ाई लिखाई संस्कार थोड़ी भुला दे हैं। संस्कार तो भुलाए जब जाया करे, तेरे में तेरे माँ बाप ने संस्कार दे राखे हों, वे तो तन्नै छोड़ के मर गए थे छोटी ही नै। के बेरा किसके संस्कार देवड़े हैं यो, जो म्हारे घर आके म्हारे घर का नाश कर रही तू। जीजी, के बेरा किसके दियोड़े हैं, इनका तो बेरा ना, पर मेरा एक भाई है, उसने मेरे तै बहुत अच्छी शिक्षा दे रखी है। उसने मेरे तै नू ना सिखा रख्या कि आपकी ननद के आगे या आपकी भाण के आगे कदे नू ऊंचा बोलिए या उसतै ताने मारिए। उसने मेरे तै हमेशा तै नू सिखाया है, अगर कोई तेरे तै कुछ कह है ना तो सुन ले, 2 मिनट बाद उसका छो शांत हो जाएगा और वह तेरे तै अच्छी तरह बोलने लग जाएगा। मेरै हाथ लाण की कोई जरूरत कोनी, आई बात समझ में? मन्नै बेरा तू के चाहवै अर के तेरा भाई चाहवै। तेरा भाई नू चाहवै कि इनका तलाक नहीं होण दूं, इस घर में ही रखना चाहवै ना, फेर यो हम होण कोनी देवां। मेरे भाई का तलाक तो हम करवा के रहवांगे, चाहे किमे करणा पड़ जियो। पूजा, तलाक तलाक की रट मत लगा कर रखे। अपने भाई का घर बसा ले, अगर बसे है तो। तू हमेशा ओळी बात मत करण चाल्या कर। अच्छा, ओळी बात भी मैं करूं? जब मेरे भाई कै पसंद कोनी तू, फिर यो घर क्यूकर बस जाएगा, नू बता। पूजा, अगर थम बसण दोगे ना, तो यो घर भी बस जाएगा। तू और माँ घणी सपोर्ट करण लग गए। मेरी माँ के बारे में कहण की कोई जरूरत कोनी है, आई बात समझ में? कदे घणी ऊपर को हो रही हो, बोलती कोनी इसका मतलब कुछ भी। आई तेरी माँ नू, तेरी माँ नू। हाथ क्यों उठाया करे तू? तेरे तै बड्डी हूँ मैं। अच्छा। संस्कार पूजा याड़ै दिख जाया करे। एक बात बताऊं, कुछ भी कह ले, लेकिन मेरी माँ के संस्कारां पै आंगली ठाण का तन्नै कोई हक कोनी। पूजा, संस्कारां पै आंगली मैं नहीं, अपने भीतर झांक के देख, तेरा जमीर भी ठाता पाओगा। वो चीख चीख के कहण लाग रहा है अक तू मेरी गेला बहुत गलत कर रही है, दर दर की ठोकर खानी पड़ रही है मन्नै। ठोकर ए खाण जोगी है, तेरे कर्मां में ये ठोकर खाणी लिख राखी। तू एक काम करणा है, तेरे भाई नै समझा ले, मेरे भाई तै तलाक ले ले, और जित मर्जी चाहे उड़ै ब्याह कर ले, के बेरा उड़ै तन्नै सुख मिल जा। इसा सुख तो मन्नै चाहिए ही कोनी, जो एक तो तलाक लेके दूसरे के घर में चली जाऊं। नू कह दे ना, यो म्हारा इतना बड़ा घर और इतनी प्रॉपर्टी छोड़ के तू जा कोनी सकदी। जीजी, इसा ए मन्नै प्रॉपर्टी का लोभ होता ना, मेरा भाई इब ती मन्नै किते और ब्याह देता। बस मेरा यो मानना है, जित ऊपर आले ने एक ब्याह दी ना, फिर उड़े तै मेरी अर्थी जाओगी, उड़े तै काजल मुड़ के कोन्या जावे। या तेरी अर्थी भी कोनी जांदी, बेरा नहीं भगवान या भी तेरी कद सुनेगा। मैं तो नू कहूँ, हे भगवान, या तेरे मुंह में तै लिकड़े होड़े बोल, ये सुन ले भगवान, अर ठा ले तेरे बरगी निर्भाग नै। रो ले तेरी मरोड़ी माँ नै। हाँ। देख कितनी ढीठ हो रही है, कितने कहे जाओ, सुणदी ए कोनी है ना। सुणै के थी, बेशरम सै। जित तो इसका भाई चौधरी बन के ले जाएगा, फिर तावली इनका और कदे दाने खत्म हो जा, हाँ, भाज्या टंडीरा ठाके नै। और गाम में इन्हें कोई बोलण कोनी देंदा होगा, जो दे आवा है, तन्नै बेरा कोनी। कोई है घर नै? कौन है? आ जाओ। ये कौन माँ? राम राम माँ जी। राम राम बेटी, पिछाणी कोनी किमे? पर मन्नै तम पहचान लिए। तू पूजा? हाँ, मेरा नाम तमनै क्यूकर बेरा? वो संजय ने बताई नहीं, मैं उसके साथ हॉस्पिटल में जॉब करूँ। अच्छा, अच्छा, अच्छा बेटा, आप आई तो पिछाण गई मामी। अच्छा, क्यों, ठीक हो? ठीक सां हम तो, तेरी सुणा बेटी, ठीक सै के? के सुनाऊँ, मैं तो थोड़ी आज टेंस्ड हो री थी, जब तो थारे धोरै आई हूँ। मन्ने देखो, तमने बेरा होगा, संजय ने शायद जिक्रा करया कि ना करया, वो ही कंफर्म करण आई हूँ। हम शादी करण आले थे। हाँ, हाँ बेटी, बताई थी, बताई क्यों ना? अर तन्ने इसा क्यों लागे है अक संजय झूठ बोले सै? आंटी जी, बात इसी है, आज मैं घर खातर निकलूं थी ना हॉस्पिटल तै, तो उड़े ना एक आदमी मिल्या था मन्ने, न्यू कह था अक मैं काजल का भाई हूँ अर मेरे जीते जी तलाक ना होगा। तो मन्ने कही, मखा उनकी शादी में तो दिक्कत चल रही थी, तलाक तो होएगा, अर वो मन्ने पसंद करे है। तो मेरे ते सीधा न्यू बोला, बोला, कोई दिक्कत ना चाल रही, जिसने भी बताई गई है, झूठ बोल के बताई गई है। बोला, मेरी बाहण तो बहुत सुखी है, सब राजी हैं उससे। ना बेटी, वाए बात सै, जब बेटा अर बहू सुखी हो, तो मैं क्यां ने इसा कदम ठाण की कहूँ थी छोरे ने। अर दूसरी बात, इसी सुथरी ढाल बसण आली हो अर किमे संस्कार हो, तो फिर लड़ाई भी कोनी घर में। तू चिंता ना करे, उसका भाई तो बस न्यूए कहंदा फिरे सै, अर तलाक तो होगा अर थारा ब्याह भी होगा। फिर तो ठीक है आंटी जी, बस मैं तो है ना, या बात क्लियर करण तो आई थी इतनी दूर, ना तो घर आ जाऊँ थी मैं। ना, ना, बैठ। पूजा, चाह बना ले। ना, ना, बस चाह ना, रहने दो। क्यों बेटी? लो, मैं देखो पहले लेट हो रही हूँ, हैं, उरा आई हूँ तो समझ लो आधा घंटा और ऊपर होगा, फिर कदे देखांगे। आज अरे पहली बार तो घर आए थे, चाह तो पिए जांदे। कोई बात नहीं, जब रिश्ता जुड़ जाएगा फिर आड़े नै चाह पीनी है। ठीक है आंटी जी, हैं? ठीक सै बेटा। देख पूजा, हाँ माँ। कितनी सुथरी है और संस्कारी भी सै, हैं? और के? और दूसरी बात, संजय भी पसंद करे है और अच्छी नौकरी लाग रही सै, के टोटा सै? सही कह माँ, पसंद करे, दाऊ भाई का घर बस जागा। और इसका के कर ले, कुलच्छणी का है। ए, मैं तो न्यू कहूँ, मालिक छुटवा दे पंडा इसते। इसने ठा क्यों ना ले भगवान भी, भगवान भी इसे तो डरे है। तो नरभाग तो दो डंग पर कर दे। ओहो हो, डट जा कमेरी, डट जा ना। यो अड़ंगा तड़के ही घाल के धर के गई थी मैं। न्यू देखूं थी, दिखा कोट पर गेर के आवे सै। कितना काम करे सै तू। माँ, मैं यो बुहार के ने, अर यो अड़ंगा भी इसमें गेर के लेके जाऊँ। मखा ले यो अलग पड़ेगा फिर। हाँ। यो गेर आऊंगी। या शिक्षा दे रखी तेरे भाई ने, हैं? सवेरे बुहारी काढ के ना अड़ंगा सवेरे गेर के आया करे, हैं? सांझ ताईं ना धरया रहा करे। या ही बात देख्या करूँ मैं, कितने एक संस्कार सै। वो न्यू कह ना, मेरी बेबे ने सारा काम करणा आवे है, तन्ने करवाणा कोनी आवे मौसी। तो माँ, सुबेरे मन्ने घणा ही काम हो गया था, आज मन्ने कपड़े नहीं धोए हैं सारा के, तो आ ना पाई मैं गेर के नी। ईब आई हूँ, ईब गेर आऊंगी। तू आड़े ना हो, जित हम काम कोनी करदे, लत्ते कोनी धोवे, रोटी कोनी पुवे, बर्तन कोनी मांजदे, के काम कोनी घर में? सारा करां सां, और सारा काम का ज्ञान सै मन्ने, मन्ने ना पढ़ावे। माँ, जे कपड़े ना धोती तो फेर थारा छोरा मारता मेरे, फेर न्यू कहता ना कपड़े धोए ना प्रेस करे। अर मैं थमने के पढ़ाऊँ थी, थम तो पहला तै पढ़े पढ़ाए हो, थम ए मन्ने पढ़ा दो। अच्छा, तू ताने दे सै मन्ने, हैं? इतनी हिम्मत तेरी, मेरे स्यामी जबान लड़ाओगी के, हैं? अच्छा भला बेरा सै मेरा, किसी भली सूं मैं, हैं? माँ, इतना तो मैंने कुछ करया भी कोन्या। अच्छा, दर्द हो है? घणा दर्द हो है? मेरे भी आड़े दर्द हो है, जब मेरा छोरा रोवे सै, अर तू उसके कर्मा में धरी थी। जी जले जा मेरा, फिर करूँ के? मेरी छाती पे मूंग दलण खातर आ रही है, बेरा कोनी कद मरेगी, कद पैंडा छोड़ेगी। फिर न्यू तो बता दे, मैंने करके दिया। पाछे तो मेरी माँ है कोन्या, न्यू सोच के आई थी, आगे जाके माँ का प्यार मिलेगा। अगर इसी इसी माँ होवे तो मन्ने ना चाहिए माँ का प्यार। अरे तो चली जा ने, छोड़ दे ना म्हारा पैंडा, हैं? तेरी माँ तो जन्म दे के मरगी तने। म्हारा माथा मंडणी थी या, और नाटी थी उस माणस ने। मखा ना हो रही सै लिहाज, बतेरी हो ली ना, यारी में टूट गया। मेरा छोरा नाश कर राख्या जमा, मेरा छोरा खावे ने, पीवे ने, जमा जिंदगी हराम कर राखी सै। अपने हाथां कर राखी है माँ, मन्ने तो कुछ भी कोन्या कही। क्यों? आगे मेरे छोरे में के कमी है, हैं? के कमी है? अपने हाथां कर राखी सै। तो मेरे में के कमी है? तेरे में कमी है, कमी है, खूबी कौन सी सै, न्यू बता दे ना तू, हैं? और इसे गुणकारी सै ने तो ले गया था तेरा भाई, क्यों उल्टी भेज दी, हैं? रख लेंदा, उड़े बिठा लेंदा, हम तो न्याल हो रहे थे जमा। मेरे भाई तो बिठा लेंदा माँ, घर बसाण खातर आई थी अपना। हमने कोनी बसाणा, जब नाट गया मेरा छोरा। और न्यू बता, जब दोनों के मने ना मिलते, किसके गेल ढूंढ बसाओगी, हैं? अक और कोई टोह राख्या आड़े, हैं? के बोलण लाग रही है माँ? सही बोलूं सूं। एक औरत है तू, कम से कम तू तो मेरा दर्द समझ ले। दर्द? हैं? मैं मेरा बेटा का दर्द समझूं सूं, देखूं सूं उसने रोज, तिन तिन मरण लाग रहा वो, हैं? वो ना मरता, वो शाम तै ड्यूटी पर जावे है, शाम तै बाहर रहे सारा दिन। मरूँ तो मैं हूँ, तड़के उठते ताने सुनने लागू हूँ। सुबेरे सुबेरे पूजा ने हाथ ठा दिया मेरे ऊपर, इब तन्ने ठा दिया। क्यों? अच्छा। मैं पिटण खातर ही हूँ के इस घर में? मारण मारण खातर ल्या रखी हूँ? अरे कौन लेण गया था तन्ने? क्या खातर आई थी? हैं? किसने कही थी? न्यू कह दे ना तेरा भाई पे भारी हो रही सै। अरे इस खोरिया में दिया सन्नी, हैं? इसमें हाथ मार दे। करूँ। रुपये लागे तूड़ी का, फ्री में कोनी आंदी। करूँ सूं। और ओड़ंगा गेर के साइड देसी। दिखना नहीं चाहिए मने। मैं ये आई दूध की बाल्टी लेके, दूध भी काढ़ गिर। ठीक है माँ। ठीक है माँ, काम कर ले आगे ना। बेटी, फिर न्यू गुमसुम बैठी रही तो के हो जाएगा? किमे इलाज सै के इस बात का? फिर के करूं बाबू? कुछ भी ना, खाया कर, पिया कर, मस्त रहा कर, काम तै मतलब रखा कर, भाड़ में जाण दे दुनिया ने। खाण पीण देवे हैं ये? बेटी। तड़के उठते न्यू टॉर्चर करने लग गए हैं, जणु इस घर का कुत्ता भी कोनी मैं। उसकी तो कम ते कम बढ़िया इज्जत होवे है। मेरी बेटी देख, मैं तन्ने एक बात बताऊं, कोई बात ना, इन बातां ने ना तू कति छोड़ दे, कति चिंता छोड़ दे। ना बाबू। असल में इन्हें बेटी, बिना करे, बिना तप करे जिसने कोई चीज छा जा ना, और वा भी इतनी बढ़िया संस्कारी, इसी बहू किसी ने छाया करे, इसने तो कदर कोन्या तेरी, लेकिन जिस दिन कदर होगी ना, उस दिन बहुत वार हो चुकी होगी। और मैं न्यू सोचूं हूँ, वा वार होण तै पहले यो लाइन पा जा, और या बात आड़े डटी रहे। अरे बेटी, सारे काम ठीक हो जाएंगे, तू रोया ना कर। बाबू, छिक ली मैं, मैं मेरी जिंदगी ते भी छिक ली, मैं इन कामां ते भी छिक ली, मैं थारे छोरे ते भी छिक ली। हाय मेरा तो न्यू जी करे जाके किसे कुएं झेरे में पड़ के मरे जाऊं, कम ते कम मेरे भाई के घर ना तो ना बैठूंगी जाके, उसकी दहलीज पे तो ना बोझ बनूंगी। हाँ, ठीक सै बेटी, बहुत बढ़िया बात कही तने, बहुत बढ़िया। तने मेरे कहने भी नहीं सोची, मेरी आंखें मां घाल के तने या बात कहती है ना, तने शर्म कोनी आई? न्यू नहीं सोची कि मैं तने अपनी बेटी ते बढ़ के मान्या रहूं। अर जे तेरे किमे हो गया, अरे तो फिर मेरा के रहा मेरी बेटी? बाबू, भी तो घुट घुट के जीने लग रही हूँ मैं। किसने कदर है मेरी? बेटी। तू बता दे, एक इंसान ने भी कदर हो मेरी इस घर में? बेटी, मन्ने रही, मैं एक बात बता, मैं तेरा बाप ते ही बढ़ गया हूँ, धर्म का बाप सूं, हैं? तू मेरे कहना देख ले। बाबू, तेरे कहना देख के तो इस घर में रह रही हूँ के पाछे मेरा बाप ना था, कम से कम मन्ने बाप का प्यार, बाप वाली इज्जत तो मिल रही है ना इस घर में। नरक ते बदतर है बाबू यो घर, एक मिनट नहीं रह सकती मैं इस घर में। बेटी, मन्ने बेरा है तू मन्ने के समझाओगी। मैं शुरू दिन ते तेरे ऊपर संताप होते देखते आवण लाग रहा सूं, लेकिन मन्ने तेरे ते कई बार बता राखी है, ये धरती के ऊपर है ना, बैलेंस नाम की भी एक चीज सै। अंधेर सै तो सवेर भी सै, दुख सै तो सुख भी सै, बुराई सै तो अच्छाई भी सै, अधर्म सै तो धर्म भी सै। ते बेटी, न्यू कहा करे, म्हारा अच्छा टाइम म्हारे ऊपर नहीं रहा, तो बुरा टाइम भी नहीं रहेगा, यो भी टल जाएगा। बस बाबू, न्यू मन्ने तो पाछली बार भी न्यूए करया था। थम समझाओ हो, मैं समझ जाऊँ हूँ। रो धो के, पिट छित के रह रही हूँ इस घर में। बस मेरे भाई पे बोझ ना बनना चाहती। मेरा भाई एकला है उस घर में कमाण आला। मेरे माँ बाबू कोन्या, जा खातर मेरी या हालत हो रही है। ना आज मेरी या हालत नहीं होती बाबू। तो मेरी बेटी, तू न्यू सोचे जा, अक तेरे भाई ने तेरे बारे में कुछ भी पता चल गया ना, तो उसने चिंता होगी। तू मन्ने भी छोड़ दे, लेकिन तू उसकी तो चिंता कर मेरी बेटी। बाबू, उसे की तो चिंता है मन्ने। बस। जब तो सहन लाग रही हूँ चुपचाप हर कोई दुख। तो उसकी चिंता करके तू सहन लाग रही है, तई अगला नंबर मेरा है, मेरी भी चिंता कर। तू न्यू रोए जागी, आंख्यां ने बेही राखेगी, तो बेटी मेरा तो लहू जले ही जागा। तेरी आंख्यां ते लिकड़े एक एक आंसू, तने बेरा है, मेरा जी फूके है कती। यो आंसू तो सूखे घणे दिन हो गए बाबू। किसने बेरा मैं सोऊं हूँ, जागूं हूँ, रोटी खाऊं हूँ, ना खाऊं, तड़के काम करन लागूं हूँ, रात हो जाए, रात ने फिर वो आते मारे पीटे। बेटी कोई बात ना, इब उसकी गेला देख तने बेरा है, मैं उसकी गेला फिर हाथापाई कर दूंगा। और तो वो खामखा मरण भाजेगा के मैं, वो कर लेगा अपने आप के। या बात तू भी जाने है, वो कितना घटिया है, स्वभाव का धणी है वो। और जब उसके किमे हो गया मेरी बेटी, फिर तू कित जागी? जाता है, मैं अपने हाथां ने भी रोक रहा हूँ, तू अपने आंसुआं ने रोक ले, हैं? ठीक है, और कोई चारा भी ना मेरे धोरै। हंसते हंसते सब। क्यों रोज की रोज या रैली कढ़वा राखी है? जो थारा मन में सै, जो थारा पेट में पाप सै, वो बता दियो मन्ने। अरे बेटा, रैली तो मेरी कढ़ रही सै, घर की कड़ै कढ़ रही सै, मैं करूं के, न्यू बता मन्ने। मेरी सुन ले, ना तो तेरी बाण ने लखण किसे बात का, ना घर के काम का, श्याम या बोले, अनपढ़ या, क्यूकर राखें, सारा कलेश या कर रही है। एक बात बताऊं जी, पहली बात तो कोई कमी नहीं आवे मेरी भाण में। घर का काम भी करण लारे, सारा घर का काम आवै सै, किसे काम में न्यू कमी काढ दे कि यो काम इसने, यो काम न्यू करया। पूछिए मेरी माँ तै, बताइए माँ। सारा काम करूं भाई, जब तै आई हूँ। चुप है। देख, हे पूजा, कितनी झूठ बोलण लाग रही। मौसा। हैं? इसनै न्यू बेरा है घेर किन्ने सै, हैं? एक बात बताऊं मौसी, घेर का ना कहो ना, तो खुद तो ना जाणे। अर एक दिन एकली जब घेर में काम करण चली गई, तड़कै तै हमें उलाहणा देओगे अक एकली गलियां में हांडै दी जा। मौसा, समझा अपणे। बेटा, मैं तो बहुत समझाऊं सूं। भागवान, डट जा। सुणे। डट रही सूं मैं तो। इसनै वो डाट लेते। या छोरी इब ब्याही थ्याही कोना गई है, इसकी रोज चोटी पाड़ै है, को तो कोया। रहण दे, रहण दे। पूछ ले, या तो जीवै ही बे, बता बेबे, मारा तेरै। श्याणा, क्यों झूठ बोलण लाग रहे हो? पांच आंगली कोन लाई ए बेटी, डट जा, मैं बोलण लाग रहा। इसी बेटा कोई भी बात नहीं सै। कति सिर्फ और सिर्फ एक माणस है इस घर में जो हिंसा पै उतरे है, वो है यो। अर इस बहू का मारे जा है, तड़के सांझ नू नहीं देखता, कोड़ बा ठा दे है। अर कोई और किसे तै ना, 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 गलत बात, झूठ बोले हो। तेरे कानां में काढ दूं। काढ। जो यो तू बहम पाल रहा है ना, अर शायद I think जड़ै तक मैं सोच राख्या, वो बात बिल्कुल ठीक है। अर याद होगी बाण, तेरे कानां में भी मन्नै काढी थी। अर जो तम सोच रहे हो ना, जो काम करण की सोच रहे हो, वो काम मैं होण कोन दूं ना। तू बता ए दे म्हारे तै, के काम सोच रहे हम? हैं? बता दे। तू के सोचै है? अक वो पढ़ी लिखी है, तेरे अस्पताल में जो डॉक्टरनी तेरे बराबर में, उसनै ब्याह ल्याऊं घर में, हैं? अर मेरी भाण नै तलाक मार पीट के काढ दे, यो काम ना होण दूं। मेरी भाण ब्याही थी आड़ै, अर जड़ै एक बार म्हारै वो रीति रिवाज है, जड़ै एक बार छोरी ब्याह दी ना, वो उड़ै ही रह्या करै। अर मेरी भाण आड़ै रहगी। के मतलब भाई, के कहण लाग रहा है तू? शायद तन्नै ना बेरा नै, इनकी बहुत बड़ी प्लानिंग चल रही है। दूसरी ब्याह की ल्याऊंगे डॉक्टरनी, अर जब तक जो तेरा मैटर चल रहा है ना, वो तो मैं मिल लिया अर म्हारी बात भी हो ली। मिल लिया, तेरी बात हो ली। अर हाँ। तन्नै सारी बात बेरा लाग बेरा है। तब मेरी बात भी सुण ले। के? मैं पढ़्या लिख्या हूँ, डॉक्टर हूँ, पागल कोन्या। जितना तेरे पर जोर लाया जा ना, उतना ला लिए। इस तै तो दूंगा तलाक और उसनै ल्याऊंगा ब्याह के। एक बात मेरी और सुण ले, जितना हंगा तू दिखाण लाग रहा, जितनी अकड़ तेरे में है ना, उस तै कई गुणा ज्यादा अकड़ मेरे में है। तू चाहे कितना ही हंगा लगा लिए, और तू तलाक लेके दिखा दिए मन्नै, या बात मैं तलाक का लेके और बात सुण भाण, बैग ठा, और दोबारा मेरा अगर नू नहीं कह दे कि सुधर के मान के फोन आया कि ना है, ना तो इन तै फोन पर बात करने की जरूरत है, ना मौसी तै किसे का फोन है, कोई ठाणे की जरूरत कोनी, सारे ब्लैक लिस्ट में गेर दिए। हाँ, गेर ब्लैक लिस्ट में। और दोबारा इस घर में मौसा, जब तक फैसला नहीं हो लगे, इतना कदम कोन टेकण दूं मेरी भाण नै। एक बात बता भाई, कितने एक दिन तक चल रहा है थारा प्रोग्राम, यो डॉक्टरनी आला? जब तक मौसा, मैं बताऊंगा, जो तन्नै बेरा लाग गया तो, जब तै इस गेल ब्याह होया है, नाट्या नहीं करता, मत करवावे। और किस किस नै बेरा है इस घर में उस बात का? मेरी माँ नै, मेरी बेबे नै। तो नहीं बेरा था? तू तो कम तै कम बता सकै थी मन्नै। मेरी माँ का मत मारे। इसका मार मौसा, इसका। मेरा तो तेरे मारा है। इसका। जी तो ऐसा करे है, मैं ना तन्नै खोद के खड्डा और तन्नै उसमें घिट्टी थी गाड़ दूं, समझ गया? निरभाग, जो तेरा आ रही है, चुप हो जा, जबान खींच जा, बता दिया नहीं, नाड़ तार लूंगा। एक बात बता, जो तेरा आ रही है, सात फेरे लेके अपने घर बार नै छोड़ के तेरे ऊपर अंधा भरोसा करके तन्नै उसकी गेला धर्म निभावण की बजाय उसकी गेला तू अन्याय करण लाग रहा है, अधर्म करण लाग रहा है, हाँ। दूसरी ल्यावण के बारे में सोचण लाग रहा है। के कमी सै इसकी, के गलती के है इसकी? अर जे काल नै इसकी गेला यो काम हो गया, फिर कित जाके डूबेगा? न्यू बता दे। आज ती तो चुप होती आई हूँ मैं, तेरी सारी सहती आई हूँ, तेरी मार सहती आई हूँ, तेरी गाली सुनती आई हूँ। चुप हो जा बीबी। क्यों चुप हो जा? ना होती चुप। तेरा भाई खड़ा, ज्यादा बोले इतनी। न्यू बता दे, काल नै तेरी भाण का ब्याह होगा, उसने या छोड़ दी, तू कित डूब का मरेगा? क्यूकर ल्याता फिरेगा अपनी भाण नै? मेरी में तेरी पावर है, न्यू क्यूकर छोड़ देगा को? अच्छा, मेरी बात सुणे, तेरी जितनी पावर है, उस तै कई गुणा ज्यादा मेरी पावर सै बराबर में। तेरी पावर नै भी देख लूंगा मैं। हाँ। और इसनै ले जा और धरती के कौन से कोने में छुप जियो, उड़े तलाक के कागज पहुंचेंगे। और तम तो ना राजी होकर साइन करोगे। हाँ। ना करा। जीण दूं ना मरण दूं, ऐसा काम करूंगा थारे गेल। हैं? ऐसा काम तो मैं ही करूंगा मौसा, एक बात याद रखिए। बेटा, ऐसा काम मैं करूंगा, जिस नौकरी का घमंड करण लाग रहा है ना यो, पीछे तो मैंने छोड़ दिया था, कोई बात ना, तेरी शर्म के मारी भाई, बड़ा बुजुर्ग आदमी कहण लाग रहा है, लेकिन इब किसी की ना मान। बेटा, तो चल, ले, अरे, इसने बीमारी बेटा, इब भी मेरी ये शर्म कर ले, हाथ जोड़ के कोई बहू नै ले जा। हाँ, इनके पायां पड़ जा तू भी। मेरी बीमारी ले, ले, चल। बात सुन, रोवेगा मौसी, याद रखियो। चल, चल। मारी। निरभाग, तेरी आंख्यां में शर्म का बाल कती नहीं दिखता मन्नै। तू शर्मा ले बैठ के, शर्मा ले। तन्नै नाश कर दिया मेरी जिंदगी का। तेरी गेल बणे तै बहुत बढ़िया आली बणेगी तेरी गेल। ऐसा देखा है ना, के छैल जाम दिया तन्नै यो।